बलौदा बाजार जिला मुख्यालय म कलेक्टर दीपक सोनी ह धान खरीदी के तैयारी के लीन हवे अधिकारी मन के बैठका। किहिन कि हर सहकारी समिति म बारदाना अउ भंडारण के व्यवस्था जल्द पूरा करे जाए। बलौदाबाजार जिला में कलेक्टर दीपक सोनी हा आज खाद्य सहकारिता और अलग-अलग विभाग के अधिकारी मन की बैठक लेके धान खरीदी के तैयारी के समीक्षा करिन। ए मौके में कलेक्टर ह किहिन कि धान खरीदी बर शासन के निर्धारित प्रक्रिया के अनुसार शत-प्रतिशत अनुशासन के पालन करना जरूरी है। संगे संग धान खरीदी केंद्र में सभी प्रकार की व्यवस्था दुरुस्त करे जाए, जेकर से किसान मन ला धान खरीदी के तौलाई और भुगतान की प्रक्रिया में कोई भी तरह से देर के सामना झन करना पड़े। कलेक्टर के कहना रहिसे कि समर्थन मूल्य में धान खरीदी सरकार के साल भर के सबसे महत्वपूर्ण आयोजन होथे, जेकर बर किसान मन साल भर इंतजार भी करत रहिथे। एखर सेती धान खरीदी के काम में कोई भी प्रकार की गड़बड़ी या किसान मन ला होने वाला परेशानी बर्दाश्त नहीं करे जाही। ये मामला में किसान मन के शिकायत मिलते ही संबंधित अधिकारी के खिलाफ कठोर कानूनी कार्रवाई करे जाही। कलेक्टर के कहना रहिस कि फुटकर विक्रेता मन ला भी निर्धारित मात्रा में धान खरीदी करे के बाद ओकर रिकॉर्ड रखना जरूरी है, काबर कि अचानक प्रशासन डहार ले, सरकार डहार ले कोई भी केंद्र में जाकर के जांच करे जा सकत हे। बलौदाबाजार जिला में 166 धान खरीदी केंद्र हे, जेला बढ़ा करके 33 नवा केंद्र भी बनाए के प्रस्ताव राज्य सरकार ला भेजे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।